कि दुआरा के सान हम बाबूजी हवे हो माई हिया के चार वही लोग में बसे हमार जनमाए दुर्गा माई वही लोग के मानी भगवान हो। और बेटा चाहे कि अपना माई बाबू के सेवा सत्कार करी आ कितना लोग तो मेरा मेहरारू के सेवा सत्कार करे में लागल बा, लेकिन माई के चुना री चढ़ावे आइल बा और अपना बूढ़ा बूढ़ी खाती गोहरावे आइल बा गोहरावे आइल बा बेटा दुर्गा माई से और जी लगावे आइल बा बेटा दुर्गा माई के चुना जी चढ़ावे आइल बा। गाजर कुशवाहा जी की तरफ से 1000 रुपए का पुरस्कार है। अब प्रधान जी लड़का अपना माई बाबू के उम्र बढ़ावे खातिर दुर्गा माई के स्थान पर गइल बा आ दुर्गा माई से बहुत अतनी रह जा बबुआ मेचुस होई जो लाइन देखी लड़का कितना सुंदर अपना माई बाबू के खातिर दुर्गा माई से कहता कि दुआरा के सान हमार अरे बाबूजी हमें हो बाबू माई हिया आंगना के चान हो माई हिया आंगना के चान हो आ वही लोग में बसे हमार जनमाए दुर्गा माई अब वही लोग के मानी भगवान। अपने माँ बाप से कौन कौन प्यार करता है प्रेम करता है थोड़ा दोनों हाथों को ऊपर उठाइए। अपने माँ बाप से सभी लोग प्रेम शायद करते होंगे, हमको आशा नहीं बल्कि विश्वास है। प्रेम से बोलिए अपने अपने माता पिता की। जब प्रधान जी जैसा आदमी हाथ ऊपर उठा ले वास्तव में देखिए माँ का प्यार पाने के लिए राम जी ने स्वयं माँ के गर्भ से अवध नगरी में कौशल्या जी के तन से अवतार लिए थे कि नहीं लिए थे। माँ का प्यार दुलार ममता जानने के लिए कृष्ण भगवान भी एक माँ के तन से पैदा हुए थे कि नहीं हुए थे। तो माँ का वो प्यार है, इसीलिए लड़का माँ से दुर्गा माँ से जाकर अपने माँ बाप के लिए कहता है। आइए सदाम बाबू कि दुआरा के सान हम बाबूजी हवे हो माई हिया के चार वही लोग में बसे हमार जनमाए दुर्गा माई वही लोग के मानी भगवान हो।
हर बेटा चाहे कि अपना माई बाबू के सेवा सत्कार करे। आ कितना लोग तो मेरा मेहरारू के सेवा सत्कार करे में लागल बा, लेकिन उ लइका कैसन बा जौन दुर्गा माई के दरबार में जाके दुर्गा माई से कहता ये माई कोनी लठी या सहारा के बचावे आइल बा। 1000 रुपए का पुरस्कार हमरा राहुल जंगली जी की तरफ से आइल बा, वंदन अभिनंदन करब। कोनी लठी या सहारा के बतावे आइल बा, बेटा दुर्गा माई के चुना रे चढ़ावे आइल बा। बेटा दुर्गा माई से और जी लगावे आइल बा। माई बाबू के बुबिरिया बढ़ावे आइल बा। माई बाबू के बुबिरिया बढ़ावे आइल बा, बेटा दुर्गा माई से और लगावे